जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा। जिनगी के रद्दा अड़बड़ लंबा। हमरो चरण। गोरिया कहाँ कहाँ हम नंदन। चले पुरवैया सनन सनन। गोरिया कहाँ कहाँ हम नंदन। हमरो चरण। गोरिया कहाँ कहाँ हम नंदन। चले पुरवैया सनन सनन। गोरिया कहाँ कहाँ हम नंदन। चले पुरवैया सनन सनन। ये भूपेश के माँ, ये भूपेश के माँ। का बात हे प्रकाश के बाबूजी? ले नहीं दे, घर में आके देखथन तो दोनों के दोनों लइका नइ हे वो। कोन जनी कोन डहर गे हे ते भाई? प्रकाश के बाबूजी। हाँ। ओ मन कपड़ा अउ साबुन ला लेके ना तरिया में नहाए बर गे हे। ले देखे, अउ स्कूल जाए के बेरा हो गे हे अउ लइका मन अभी तक के आए नइ हे। कोन जनी कोन मेर का करत हे ते भाई? सुनत हस प्रकाश के बाबूजी? हाँ। मैं बोरिंग में पानी भरे बर गे रहेंव ना। हाँ, हाँ। ते हमर गांव के दाई बहिनी मन गोठियात रहन प्रकाश के बाबूजी। का कहत रहिन वो? कहत रहिन हे, हाँ, कि तुंहर गा भूपेश अउ प्रकाश के ना अतिक अच्छा व्यवहार हे, कोई भी काम ल तियारबे ना तो बड़ जल्दी मान जाथे, कहत रहिन हे। सही बात हे भूपेश के माँ, हमर दोनों बेटा में अतका मया हे, अतका प्रेम हवे कि वो दोनों झन एक दूसर के बिगर रह नइ सके वो। हाँ। कांहचो घला जाथे ते संगे संग जाथे अउ संगे संग आथे। इही पाके गांव के मन गोठियावत हे, देख ते घर के लइका मन ला, एमन भाई नहीं, एक दोस्त के समान रथे। अउ कहीं के ला बुता तियारथन, काम करत हन, एला जरूर मन कर देथे, गोठियावत हे। हाँ, प्रकाश के बाबूजी। ले देखे, मैं तोला का बात ला बतइया रहेंव, गोठे गोठ में गोठ बाढ़ गे। का बात हे? बात अइसन हे। हाँ। मैं काली मालिक घर गे रहेंव ना। हाँ। तो मालिक मोला कहत रहिस हे, डोकरा, वो खेत के पार फूट गे हे गा, मुंगा हो गे हे, गड्ढा हो गे हे। वो गड्ढा थोकिन पाट देबे अउ मेड़ ल बरोबर रच देबे कहत रहिस हे। अब का हे? हाँ। मैं एके झन जाहूँ ना, त मोला एक दिन के काम 2 दिन धरही, अउ तें अउ मैं जाबो ना, 2 दिन के काम एक दिन में हो जाही भाई। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए तो अच्छा के बात हे, ले तुमन रापा धरो, मैं जउंवा ले चल, चल, ले चल। मोर खेती खार झुम झुम, मन भौंरा नाचे छुम छुम, गिंजर के आबे मोर भौंरा रे, गिंजर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार झुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, गिंजर के आबे मोर भौंरा रे, गिंजर के आबे मोर भौंरा रे। ये भूपेश के माँ। हाँ? ये देखत हस खेत मन ला? ये जतका खेत दिखत हे ना, वो खेत ह सफ्फा मालिक घर के खेत हरे भूपेश के माँ। प्रकाश के बाबूजी। हाँ। ए मालिक के खेत तो बड़े बड़े हे प्रकाश के बाबूजी। हाँ भूपेश के माँ, ये खेत में आथों अउ सुबह से लेकर के शाम तक के काम करथों, तब जाके पेट भर खाना मिलथे भूपेश के माँ। हाँ। बात अइसन हे, ये डिपरा के माटी ल मैं खपट खपट के झउंहा में जोरत जाहूँ, ते लेग लेग के गड्ढा में पाटत जाबे, है ना? ले ठीक हे, तुमन जोरो। ले ठीक हे, मैं जोराथों। उठ रे जवान जाग रे, ओ, जागो रे किसान जागो रे। उठ रे जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। पानीपत से बीज पीके, पानीपत से बीज पीके। करिहां संगी, करथंव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, करथंव खेती किसानी। उठो रे जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। मोर बर गंगा, मोर बर काशी, मोर बर चारों धाम किसान, मोर बर चारों धाम किसान। मोर बर गंगा, मोर बर काशी, मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानों मैं कछु सियान, नइ जानों मैं कछु सियान। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानों मैं कछु सियानी, नइ जानों मैं कछु सियानी। छत्तीसगढ़ के सेवा बजा के, छत्तीसगढ़ के सेवा बजा के लिखबो करम कहानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, करथंव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी, करथंव खेती किसानी। उठो रे जवान जाग रे, जागो रे किसान जाग रे। उठो रे जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। देखे, देखे, देखे। ये भूपेश के माँ, आ तो वो, आ तो वो। हाँ, हाँ, का हे? ले ना दे, घर में घला काम करके आ गे, फेर लइका मन तो अभी तक के आए नहीं हे। कोन जनी कोन मेर का करत हे ते भाई? प्रकाश के बाबूजी। हाँ। ओ मन गली में गिल्ली डंडा खेलत हे कि बाटी भंवरा खेलत हे? ले देखे। जाओ न, एक बुला के ले आनते ये लइका मन ला अतका होश नहीं, अतका होश नहीं, कतक बेर स्कूल जाना कहिके। कोन जनी कते रुख के छइहां में, घर के छइहां में भंवरा बाटी खेल भुला गे हे लइका मन हा। ते अइसे कर। हाँ। ते उकर बर सुंदर खाना बना के तैयार रख, मैं लइका मन ला जल्दी बुला के ले आवत हूँ। ले ठीक हे, जल्दी आ जाहू। ठीक हे, तुम चिंता मत कर, मैं जल्दी आत हूँ बुला के, है ना? हाँ। ले रे, लइका मन ला कोन डहर खोजे ल जाहूँ, कोन गली, कोन चौराहा में हावे, ते समझ नहीं आए लइका मन। ए भूपेश! ए प्रकाश! अरे कहाँ हो रे? अरे, अरे, अरे! ये ले। ये लइका मन हा। ले देखे, बाबूजी हर एक नजर नहीं देखे, तहाँ रोज सबेरे सबेरे चिल्लावत आवत रहिथे। ले देखे भैया। हाँ। बाबूजी गली दिन ले फिर चिल्लावत आवत हे। प्रकाश, ए प्रकाश, अरे कहाँ हस रे? ओए! कान में टेका के दुनिया में ही चिल्लात रहिथस गा। कैसे नहीं चिल्लाऊं? कहाँ जात हस? कहाँ जाऊं? तुम लोग दुनों झन ला तो खोजे बर निकले हंव। कोनो मेर गंवा जाबो तेन में गा। ओहो। हाँ बाबूजी। वइसे न बात नो हे बेटा। हाँ। तुम्हार माँ हे ना, तुम ला खोजे बर भेजिस हे। अइसे बात हे बाबूजी। हाँ बेटा। तो लेट नहीं करन। चलो जल्दी चलो, आओ। चलो। जल्दी आओ रे। देख, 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 देख। अच्छा, पूछ, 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 पूछ कर। हाँ, तो उसने अच्छा। चुप ना। मैं तो वो कथों रे भाई। कस बेटा। हाँ माँ। तुमन कतिक बेर ले खेलत रहू गा? स्कूल नहीं जा बेटा? माँ, हमन तरिया गेन नहाए बर ना। हाँ। सरपंच भैया मिलिस, 10 मिनट लेट हो गे, काबर जानथस? काबर गा? ओकर टीवी में बहुत सुंदर भजन चलत रहिस माँ। का? हाँ, ओ पाय के हमला लेट हो गिस। हाँ माँ, बड़ा सुंदर लगत रहिस माँ। अइसे लगत रहिस कि हमन दिन भर बइठ के सुनत रहितेन अउ बार बार टीवी देखत रहितेन का। बस अइसनेच मन करत रहिस माँ। वाह। वाह, ते तो हमर घर टीवी नहीं लेस का? लेबो ना गा। माँ, लेकिन जइसे हमर मन में स्कूल जाके ख्याल आ गे ना माँ, त हमन घर आ गेन माँ। हाँ बेटा। हाँ माँ। त कस बेटा? हाँ गा। ओला तुमन जानथो बेटा? हाँ बाबूजी। बता न गा। बाबूजी, हाँ। हमन तो जेन बात ला एक बार सुन लेथन न गा, हाँ। ओला बिल्कुल दिमाग में बैठा लेथन बाबूजी। हाँ बेटा। अउ जेन ला हमन एक बार देख लेन बाबूजी, ओला तो नहीं भुला सकन गा। वइसने किसम के बेटा, जेन बात ला तुम्हर गुरुजी पढ़ाथे, लिखाथे, समझाथे ना, हाँ। वो बात ला अपन दिमाग में कंठस्थ कर लुहू, अपन दिमाग में बैठा लुहू ना। हाँ, हाँ। तहाने तुमन बड़े बड़े साहब बनहू बेटा, बड़े बड़े नौकरी वाला बनहू गा। या, हाँ बेटा। बाबूजी, मैं तो ना रोज के मन लगा के पढ़थों, बहुत मन लगा के पढ़थों बाबूजी। हाँ बेटा। अब एक दिन ना, हाँ, मैं भी पढ़ लिख के नौकरी करहूँ बाबूजी। का करबे? बाबूजी, मैं नौकरी करहूँ। अच्छा, नौकरी करबे? हाँ गा। बेटा भूपेश। हाँ गा। का नौकरी करबे बेटा? वाह, मैं तो डॉक्टर बनहूँ गा। हैं? हाँ बाबूजी, मैं डॉक्टर बनना चाहत हूँ। हाँ, डॉक्टर बनबे? हाँ गा। हाँ, तब तो मोरे दे रहल भोसले रे। ए भी बाबूजी। हाँ, ते गा। बाबूजी, हाँ बेटा। मैं कम से कम स्कूल चपरासी में जरूर लगहूँ। बेटा प्रकाश, हाँ। अगर तहूँ मन लगा के पढ़बे बेटा, ध्यान लगा के पढ़बे ना, त हम बड़े जन साहब बनबे बेटा। बाबूजी, हाँ बेटा। बिल्कुल कोशिश करहूँ, हाँ। लेकिन एक ठन बात हे गा। का बात हे? हमर घर के बारे में हमर गांव के मन गोठियात रहिथे बाबूजी। का कथे बेटा? हमर घर ला प्यार के मंदिर कहिथे, लेकिन कोनो जगह छोटे से मंदिर नहीं, अइसने काबर बोलथे बाबूजी? हाँ बाबूजी। अच्छा, तो ये बात हे बेटा भूपेश प्रकाश। हाँ बाबूजी। तुमन एला समझ नहीं सके हो बेटा, बात अइसे हे बेटा प्रकाश। हाँ। जेन घर में सलाह, सुनता, मया, दुलार रहिथे, तिहाँ कभू लड़ाई झगड़ा नहीं होय बेटा। अइसे बात हे बाबूजी। अइसन घर ला प्यारे के मंदिर कहे जाथे बेटा। अच्छा। हाँ बेटा। बाबूजी। ओए। बस एकरेच कारण हमर घर ला मंदिर कथे गा। हाँ बेटा। ओहो बाबूजी, आज मोला अपन घर के बारे में सुन के अउ जान के बहुत सुंदर लगिस बाबूजी। अउ ते सही बात ला गोठियात हस गा। हालांकि हमर घर एक छोटे से झोपड़ी के समान हवे, लेकिन देख, हमर गांव वाले मन हमला कतका लाड प्यार करथे बाबूजी, कतका मया दुलार देथे गा। जो ये झोपड़ी समान हमर घर हे, जेन ला एक मंदिर के नाम दे दे हे बाबूजी। सही बात हे बेटा। ये तो सब तोर संस्कार हे बाबूजी, ओकर वजह से आज हमन ला अतेक सुंदर मान अउ सम्मान पाए बर मिलत हे अपन गांव में। हाँ। मैं ये चाहत रहेंव बाबूजी, हाँ, जब तक हमन चारों परिवार अपन घर में जिंदगी ला गुजारबो, हमेशा ये घर ला एक मंदिर ही बना के रखबो गा। बेटा भूपेश। हाँ। मोर इही आशा हे बेटा, ये इच्छा हे रे लइका हो, ये घर में सदा सलाह सुनता बना के रखो, मया दुलार बना के रखो रे लइका हो। हाँ बाबूजी। कभू लड़ाई झगड़ा मत हो मोर बेटा। हव गा। बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। ये बात ला सदा ख्याल रखना बेटा। बिल्कुल बाबूजी। लेकिन बेटा प्रकाश। हाँ। वो एक ठन का कहत रहे बेटा? अच्छा, भजन। हाँ, भजन, भजन। वो भजन ला सुना देते हो बेटा, कि हमर मन की बोझ हल्का हो जातिस रे लइका। ठीक हे बाबूजी। हाँ, तो ते बड़ा प्रेम से सुनत रह बाबूजी। हाँ। भैया। हाँ भूपेश। अभी हमन टीवी में सुनेन। हाँ। तेला मार बाबूजी ला सुना देते। चल भूपेश, चल। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर रहे बरसता यूं ही सदा तुम्हारा प्यार, तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। तुम्हारा प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। ये ले बाबूजी। बड़ा सुघर लगिस बेटा, बहुत अच्छा लगिस गा। हव गा। हाँ, हाँ। बस बेटा बस, स्कूल समय आ गे। चलो चलो स्कूल चलो स्कूल। माँ, हमन स्कूल नहीं जान। काबर गा? रोज के गुरुजी हमला क्लास से बाहर निकाल देथे, काबर जानथस माँ? काबर गा? भूपेश के एक ठन पुस्तक नहीं लेवा हे, आज तक मोर फीस जमा नहीं होय हे माँ। बेटा प्रकाश। हाँ। त वही नहीं किते गा, माँ हमला पैसा के जरूरत हे करके। हाँ माँ, हमला दोनों भाई 1000 रुपये चाहिए माँ। कतका के हे बेटा? 1000 बाबूजी। 1000? हाँ। बेटा प्रकाश। हाँ। अभी घर में तो पैसा नहीं है बेटा। अच्छा। अभी मैं मालिक के घर में काम करे बर जाहूँ और जब शाम के वापस आहूँ ना, हाँ। मैं तुमन मन बर पैसा मांग के ले आहूँ बेटा। ठीक है बाबूजी। हाँ बेटा। लेकिन एक ठन बात ला कहत रहेंव बाबूजी। का बात है? जैसे ते मालिक के घर में काम करे बर जाथस, हमला जरूरी रहिथे ओतका रुपया लाथन, बाकी रुपया ल मालिक के घर में जमा रख देथन। हाँ, हाँ। बाबूजी, वो पैसा बहुत ज्यादा हो गे हे। ओला टोटल हिसाब करवा के हमर घर में ले आतेंव। वो पैसा से कोनो जगह छोटे मोटे जमीन खरीद के खेती बाड़ी तो कर सकथन ना बाबूजी। हाँ बाबूजी, भैया सही बात ला कहत हे। मान लो रुपया में हमन कोनो मेर छोटे से भी खेत ले लेबो ना, त वो खेत में हमन दोनों भाई हर छुट्टी के दिन जाबो और वहाँ मन लगा के काम ल करबो ना बाबूजी, तो हमर घर में खाए बर अब्बड़ अकन ले अनाज हो जाही गा। अउ ते मालिक घर ले अउ पैसा कमा के लानबे ना बाबूजी, वो हमर घर के कोई दूसरा खर्चा में लग जाही। ओकर बाद में देखिए बाबूजी, हमन बड़ा सुंदर जिंदगी ल गुजारबो गा। ये रोज के रोज एक एक रुपया पैसा बर तरसत रहिथन, एक एक दाना बर तरसत रहिथन। ये जो हमर घर में गरीबी हे, ये गरीबी हमर घर से हमेशा हमेशा बर दूरिहा भगा जाही बाबूजी। हाँ गा। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के गोठ ला अपन बाप के सामने में रखे हो बेटा भूपेश प्रकाश। जेन बात ला मैं तुम्हर सामने में बोल नहीं सकत रहेंव बेटा, वो बात ला आज अपन बाप के सामने में खुल के कह डरे लइका हो, खुल के कह डरे। बेटा भूपेश प्रकाश। हाँ बाबूजी। मैं तुमन मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ बेटा। मैं मालिक के घर में जाहूँ और मालिक से मोर कमाई के पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ बेटा। ठीक है। पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ। तो हमन जात हन बाबू। ठीक है बेटा। चल भूपेश। ले जाओ। चल भैया। चल। जाओ, जाओ। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के बात आज मोर सामने में रखे हो लइका हो। तुम्हर जैसे बेटा पाके आज मैं धन्य हो गेंव बेटा। तुम्हर बात तो सुनथों, आज मोर भूख मिटा जाथे रे लइका हो, भूख मिटा जाथे, भूख मिटा जाथे। भूपेश के माँ। हाँ। आज लइका मन देख कतका सुग्घर के बात ला हमर सामने में रखे हे भूपेश के माँ। पढ़ाई लिखाई से यही फायदा होथे। आज लइका मन ला हम समझातेन, लेकिन लइका मन आज हमला समझाथे भूपेश के माँ। मैं उंकर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ। मैं मालिक के घर में हिसाब ले बर जात हूँ, तुमन घर में रहो।